ठीक है, अभी मजा आएगा ना भिड़ू। भैया, दीप वस्त्रालय कपड़ा दुकान ही है? हाँ, हाँ, यही तो हवय यार। सुने हँव के एक नंबर कपड़ा मिलत हे यहाँ। हाँ यार, एक से एक कपड़ा मिलत हे, ये साड़ी मिलत हे, कौन सा ब्रांड लेबे? सस्ता दाम में मिलथे, जेन ब्रांड ले ले, साड़ी ले ले, टी शर्ट ले ले, जो ले लेथे। तो एक काम कर भैया, मोर डौकी बर तैं साड़ी देखा, मस्त वाले, अच्छा वाले देखा। ये देखो, एक से एक साड़ी, कौन चाहे, कौन साड़ी चाहिए, ये सब देख सकते हो। ये देख। ठीक है, साड़ी तो मस्त है, लेकिन मोर डौकी एला पसंद करही का नहीं करही? अरे का बात करथस, पसंद नहीं करे तो वापस कर देबे ना। ऐसे का? हाँ, एक नंबर की साड़ी है भाई। तो एकर रेट ला बता ना भैया। मात्र तोर 500 रुपये कहत हँव यार। का कहत हँव? मैं 400 देहूँ भैया, 400। अरे 500 दे दे ना यार। 400। 500 दे ना। 400। 500। 400। 500। 400। 500। 300। 200। Women. गमछा भी मिल जाएगा।